3 बच्चा खसा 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 2 आउ बाबा आउ थरे सेपटे ना आर पटे सेपटे नुहे आर पटे हाँ सुना पुआ जा च 1 2 3 बस वाव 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 खस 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 वाव वेरी नाइस अनिल मदरी अने देलु बाबा अने टिके गेलु बाबा आसले पिटिबे तू गेलु कर दे मते गेलु कर दे मो सुना वाह मु दे गेलु कर आओ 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 कुआड़े जा छातु चल